भला रे। ले मानिम बअनर का। रजनीता ददई। भाई बहन बगारो, निमन ओर्मारिन कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल नू एन परिचयदन। ओलग्गी। गोड़ लग्गी। तो बिस्वा भाई, नीन निम्है ई ख़ोंड़हा की बारे नू, निम्है ई अखड़ा ग्रुप की बारे नू थोड़ा सा, और निम्है बारे नू संक्षिप्त परिचय चिके। एंग्है नामे बिस्वा उराँव तली। पद्दा हिके बराम्बे। ये राँची ती 20 किलोमीटर पश्चिम मनी और लोहरदगा ती 50 किलोमीटर पूरब मनी। बीच नू एंग्है पद्दा तली। एमा गे बेचना, नलना, डेगना, पाड़ना, आलर गही पाती नू दव लग्गी। और अरा चिहुट हूँ नन्दम। बेड़ा बेड़ा अनुसार एकसन मेखनर असन एम कादम भी बेचा नला। और दूरदर्शन गुट्ठी नू कभी कभी कादम बेड़ा बेद्दा बेद्दा की। और पद्दा खेप्पा नू गा नलना बेचना रई दिन। नन्ना नन्ना बेड़ा नू नन्ना नन्ना डंडी गुट्ठिन पाड़ना। एम दव बुझुरदम और समझुरदम भी ख़ोंड़हन ता कत्थन नन्नर गही पाती नू बीड़आ हूँ बेद्ददम। और मान बीड़ओम होले एम्है नलखन ने अख़ो। कुँड़ुख़ समाज गही धीरे धीरे उर्मी चीज व्यवस्था खतम मनते काला लगी। तो खतम मन्नान बछाबआ गे एम चिहुट नन्दम। अद्दी बेरी एकासे डंडिन पाड़ना रई, जतरा बेरी एकासे डंडिन पाड़ना रई, करम बेरी एकासे डंडिन पाड़ना रई, बेंजा बेरी एकासे डंडिन पाड़ना रई। ये एंग्है आदिवासी संस्कृति कला अखड़ा ग्रुप बराम्बे ओर्मर गही पाती एदआ बिद्दी और एदआ चाही। इदिन निंग्है कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल नी एन मोंजरा नन्दन। निंगन हूँ मोंजरा, मोंजरा। अच्छा, अक्कु एन निम्है बिस्वा भाई निंग्है संगे और भी चार झन उक्कर रअनर। तो नीनिम परिचय नन्ता चिआ आर गही कि ने एन्देर नामे आर गही। एंग्है मड़ी ख़ेक्खा तरा कोरिया मामास उक्कदस, एंग्है मामा लगदस रिश्ता नू। हाँ। इसिन और पुरखर गही बेड़न ती ईर गही ख़ोंड़हा नू नैगस भी हिकदस। अच्छा। कहीं वर्तमान नू अक्कुन मल्लस। वर्तमान नू अक्कुन मल्लस। तो उर्मी बेरा खेल अस्ता गे, या तो चम्मा अस्ता गे, ढाक अस्ता गे, एन इसिनुम बेद्दन। और एंग्है तरा तीन तरा रअदस, एंग्है औरु उराँव नामे ईस गे। बेचना नू, नलना नू, डंडी पाड़ना नू, मुन्दुवारे तरम रओस ईस। और उर्मी उल्ला इसिन मुन्दुवारे तरम उइदन। ताकि एन ख़ोख़ा रओन लेकिन बीचू नलू अस्तु बीचू आगे तरा। हाँ, हाँ, हाँ। एन तिंगुस गा या तो पाड़ुस गा ख़ोख़ा तरा रओस अन्नु चला रओ। और इतरे एंग्है ख़ोख़ा तरा रई लेंगा तरा। अदी गही नामे बुधनी उराँव तली। तो आद एंग्है दिम आली हिको। ओ, अच्छा, बहुत बढ़िया। संगेम होरमाम एकसन भी कादम बेचा नला गुट्ठी। और मड़ी ख़ेक्खा तरा ख़ोख़ा तरा उक्की रई, इदी गही नामे मंगरी तली। हाँ। तो एंग्है आयो लेखेम रई इद हूँ। तो ई एकसानम भी ई मंगरी बुधनी, मंगरी बुधनीरिन एन हूँ बेचा नला होता। हाँ, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया निम्है परिचय चिच्चकर। नीम हिकदर आदिवासी संस्कृति कला अखड़ा ग्रुप ब्राम्बे ता और नीम नम्है डंडी और नम्है नलना बेचना और संस्कृति खतरी अजर नलख नना लगदर। और सबसे पहले एन कुँड़ुख़रिन तेंगा बेद्दन का ई ग्रुप जे रई आदिवासी संस्कृति कला अखड़ा ग्रुप ब्राम्बे, ई राँची ता दूरदर्शन नू हूँ ईर गही प्रोग्राम बरई बीच बीच मझी नू। तो दूरदर्शन नू ईर गही प्रोग्राम नीम एरा ओंगदर। तो सबसे पहले बिस्वा भाई निम्है ती एन अर्जी नन्दन कि नीम ओन्टा डंडी पेश नना, ओकर बाद नाम आगे बढ़ो। तो लय तब ई चैनलन मुंजरा लगदम, गोड़ लगदम कि डंडी अक्कुन दसई जतरा गही हिके, ई बेड़ा रई दसई जतरा गही डंडी पाड़ना। तो दसई एम्है चोखे दसई डंडी गही जतरा एम्है सन अक्कुन एन्नेम पाड़नर। जैसे अक्कुन एम्है सन रातू हेद्दे मनी, रातू नू बेलस मनखा खंडदस, रातू राजस। हाँ, हाँ। तो अदी आधार पर एम चालू हूँ नन्दम, या तो मुन्दवारे कुछ औरो डंडी नू चालू नन्दम, लेकिन अइय्यन तिम एम चालू नन्दम। है नी? अच्छा, हाँ। तो खेल डम्मन अस्तालदन तनी, थोड़ा थोड़ा, है नी? बेस, आने खेल हूँ अस्सा, डंडी हूँ पाड़ा, थपड़ी ठोका, उधर थपड़ी ठोका। हाँ, तो आगे पीछे पाड़ोन का ओंगानम पाड़ोन? आगे पीछे बअना की माने मल बुझुरकन। मले एन पाड़ोन, ओकर बाद नीर ख़ोख़ा पाड़ोर के संगेम पाड़ोन? संगेम पाड़ा चिआ। संगेम पाड़ो चिआ। हाँ। हाँ। जैसे अखड़ा नू कोरओय कालोय तो पहले तो हकदारना पड़ो, है नहीं? हाँ। हाँ। तो यही। तो इस तरह की अक्कुन कत्था पाड़ालदन डंडी। भला रे ले मानी बानर का रजनी ता दसई मने का अने बना जतरा परे दसई मने का रातो नो ने बनार गुलमाल तान इडान रोबार ली दो दो खचेड़ाला। ने बना जतरा परे बिटान रबार ली दो दो खचेड़ाला। ने बना नडु चमेरा ततई गोला। उयु तई ते ने गसगी दाबा। ने बना जतरा परे दसई गोला। उयु तई ते गसगी दाबा। ओ, हर भला रे, ले मानी बानर गा। अरे गोला रे लाख परे माला। अरे पलकोटे अरे सन्नी सेने भैया जे नोआ, हे ननोय कामा। अरे सिंदे रे मना बरे नोआ, हे ननोय कामा। अरे हो रे लारा बाबा, से ने दुरा पाड़। अरे कंके पाड़े निसुर पाड़े बाबा, से ने दुरा पाड़। ओ, बालाए, ले मानी बनर का, बड़ा नी पेल्लर जोखा। ए रहे राय चलल रे तिनका इको नारे मला कते आवा। रे सावन भादो चलल रे तिनका इको नारे मला कते आवा। अरे नने नाने बुंदिया जे बाड़ा, अरे आयो नदिया देवा। नारे सवान भादो बुंदिया जे बाड़ा, अरे आयो नदिया देवा। नारू नने नारे पुकार का, अरे दिया पुकार का माला। ए सावन भादो पुकार का, अरे दिया पुकार का माला। ओ बलाए, बहुत बढ़िया। ईद हिके नम्है कुँड़ुख़र गही परंपरा और संस्कृति बहुत दव लग्गिया निम्है डंडी और रागे। ईद हिके दसई डंडी पाड़कर नीम, बहुत अच्छा लग्गिया। तो बिरजू भाई, कातिक तक इबड़ा डंडी पाड़दम एम, आसिन कातिक तक। अच्छा। आसिन नू दसई लग्गी मला, हाँ, है नी? हाँ, हाँ। और कार्तिक तक ई जतरा एम्है तरा एन बाचकन कि राँची ती 20 किलोमीटर पश्चिम, लोहरदगा ती 50 किलोमीटर पूरब नू बड़ामी पद्दा मनी और ई अगल बगल पद्दा नू हूँ ई डंडिन पाड़नर आसिन कातिक तक। नीम अखड़ा नू अगर रअना, चाहे अखड़ा नू नलना एकदम जमका के एकदम कोरना अन्नी मन्ना होले अक्कुन और प्रयास ननालदन। और भी जिला को प्रयास और एन प्रयास ननालदन कि ई डंडिन एन अखड़ा नू प्रस्तुत नन्ता की वीडियो कमना की। हाँ, है नी? जरूर, जरूर। डंडी तो अगम रई, है नी? हाँ। अगम रई डंडी। तो नंगे अक्कुन गा लोकल नू आमने सामने नू कुछ, है नी? तेले ओय लेखेम डंडिन एन्ने पाड़कन, मेन मेन डंडिन पाड़कन, ताकि एंग्है डंडिन मेनोर और बुझोर, कत्थन तेंगोर। डंडिन गा एन मल जोड़दन एन। आग मुन्द नू बाचकन कि एन डंडिन मल जोड़दन। अक्कुन जे नीम डंडी पाड़कय, काय ठो डंडी पाड़कय नीम, काय ठो डंडी? तीन, मने छे, नौ गो डंडी पाड़कन होते। अच्छा, नौ गो डंडी पाड़कय। इबड़ा हुरमी मने दसई डंडी रहचा। हाँ, हुरमी दसे डंडी। दूसरा मल तेंगोन अक्कुन। दसे डिगी नू जितना, दसे जतरा डंडी बअनर, मला आसिन कार्तिक नू जे डंडिन अखड़न सोहान नन्नर। हाँ। अखड़न सोहान नन्नर, ये डंडी तुन सोहान नन्नर। अच्छा, अच्छा। देखो तो। तो बिजू भाई, हाँ। निम्है जैसे आदिवासी सांस्कृतिक कला अखड़ा ग्रुप रई, तो नीम बहुत सारा एन्ने बेसे कार्यक्रम गुट्ठी अखड़ा के अलावे, पद्दा के अलावे हूँ नीम प्रोग्राम गुट्ठी चिचका रअदर। तो अदी बारे नू आप एकदम का नीम एकसन एकसन एन्ने नम्है संस्कृति के बारे नू डंडी चहे नलना गही कार्यक्रम गुट्ठी चिचका रअदर। चालू नंदन। हाँ। एंगा गे पर्सनल कोई नीकिम भी काम पद्दा गही चिट्ठी बरचा। हाँ। चिट्ठी बरचा, या तो पद्दा गही नामे ती महतो नगर ती हूँ चिट्ठी चइल बरचा। तो एम असन की बेचा बरके हरो बाकी तो एम चइल कादम। माने पूरा ग्रुप नीम कमअर की कादर? हाँ, ग्रुप एम कमआ की कालोम और माने टीम रई इसन बाकी कुछ आलर अख़नर भी एकअम पद्दा नू, माने असन खोंड़हा गही कमी मनी काली। खोंड़हा गही कमी मन्ना गही कारण अदिम अक्कुन जो डंडी तिंकन निंगा पढ़ा पढ़ा तो मा तिंकन याद नना नना पाड़ना रई। जियन तन ओथरा ओथरा पाड़ना रई, तो अदिन पाड़ोय तबे मल निंगा अखड़ा जमओ। हाँ। हाँ, अक्कु एरा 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 पाड़नर तब तो मल जमओ। हाँ, मल जमओ। तो एन चले एकसन भी खोंड़हा काना रओ तो एन टीमन ले होदन। ड्रेस गुट्ठी अत्तादन। एन्नेम, एन्नेम रओ ड्रेस। हाँ। जैसे दू जना रअनर मुक्कर तो ईर गही एन दूसरा ड्रेस चिदन। एन जो अत्तिकादन इदक्कुन मला। हाँ। एन्नेम रिश्ते तो एम जोंख़म करिया नन्दम एम। हाँ। जोंख़म करिया नन्दम और एरिन किचरी कुर्ता एकदम ठठरा किचरी वाला। हाँ। अच्छा, इधर पद्दा खेप्पा गुट्ठी नू काना गही बात मंजा, एन अख़दन कि जैसे कि मीडिया नू, आकाशवाणी रई असन राँची नू और दूरदर्शन हूँ रई, या फिर झारखंड सरकार गही असन मुख्यालय हूँ रई राँची, तो निंगा गे झारखंड सरकार ती चाहे आकाशवाणी और दूरदर्शन गुट्ठी एन्ने ती हूँ निमा गे नेवता गुट्ठी ख़क्खरई असन कार्यक्रम गुट्ठी चिअदर, अदी के बारे में तेंगा। तो अस्ता आलर गने गा तो एंग्है भेंट घाट की एन्ने मल्ला, एम हूँ दूसरर गही थ्रू थ्रू कादम, है नी? अच्छा, हाँ। दूसरर गही थ्रू थ्रू आकाशवाणी नू गरगन काला, ओंगोन बर केरका रहचकन पहें पोलकन अड़सा। डायरेक्ट एन कालोन बाचकन पोलकन अड़सा। तो अस्तर हूँ कुछ बाचर कि नी डायरेक्ट ईस गने मिलरोन बोए तो थोड़ी मनो, नेख़ाय ती मुन्दरोय पहचान आलारिन तबे नन भेंट मना ओंगोय। हाँ। तो ये असन अस्ताना गही ओन्टा नीनिम चैनल गही माध्यम ती या तो कोई निंग्है कत्था गही माध्यम ती एमन आगे चा होआ। अच्छा। अदिन एम्है गही ख़ेड्ड ख़ेक्खा हिको। हाँ, और मुन्दहारे काताना गही अदिन एम्है डहरे हिको। और एम गा ख़ेक्खा ख़ेड्डन पोल्लोम। आकाशवाणी नू गा नीन अक्कु अरगे अड़सा बआलदय, तो दूरदर्शन नू अंड़सकर रअदय, दूरदर्शन। हाँ, दूरदर्शन नू गा तीन चार बेर प्रोग्राम चिचकादन। चार बेर प्रोग्राम चिचकादन। अच्छा, तो निम्है वीडियो गुट्ठी अस्ते दूरदर्शन ती प्रसारित मनी मझी मझी? हाँ, मनी। बुध उल्लम चिचकी रहचा। चेरो बुध। तो 10 बजे। एक तरह ती निमा गे एन बहुत बहुत बधाई चिअदन और धैन हूँ बखदन कि कुँड़ुख़ संस्कृति नीम प्रचार नना लगदर और दूरदर्शन घाटी नू हूँ निम्है दूरदर्शन ती हूँ प्रोग्राम गुट्ठी, कार्यक्रम प्रसारित मना लगी। तो इदी एक तरह ती नीम जे कलाकार हिकदर, ई दूरदर्शन ती पास मंजका कलाकार हिकदर। तबे निमा असन डंडी पाड़ा गे चाहे नला बेचा गे निमा गे मौका चिअनर। तो कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल जे नाम एरालदर, आरिन तेंगा बेद्दन कि ईर दूरदर्शन ती अप्रूव्ड कलाकार हिकनर, मंजूर मंजका कलाकार हिकनर और बहुत उम्दा कलाकार हिकनर। तो ईर ती नम्है कुँड़ुख़ समाज और नम्है परंपरा, संस्कृति और डंडी रागे इबड़ा गुट्ठी ओरिजिनल और मानी रूपे नू बछरआ ओंगोय एन्ने उम्मीद नन्दन। तो पद्दा खेप्पा नू और एका एन्देर एन्देर कार्यक्रम गुट्ठी नन्दर? कार्यक्रम तो जतरा बेरी लग्गी गुट्ठी, अबरी मने 8 रोज 15 दिन पहले ती बेचदम गुट्ठी, कोई कार्यक्रम तो मा मनी। नंग्है त्योहार बरचा, करम बरचा, अबरी 15 दिन पहले बेचदम नन्दम अखड़ा नू, रिझादम पहले अखड़न, है नी? उकर बाद नू रिझिरदम एम, और आला नू रिझादम। तो इदी की निंग्है बअना की मने कि नम्है कुँड़ुख़र की जितना आदिवासी और कुँड़ुख़र की विशेषकर परब गुट्ठी रई, फग्गु, करम, ख़द्दी और जतरा से, इबड़ा गुट्ठी उर्मी नन्दर और आ बीरी नलदर और पाड़दर। तो नी जतरा की नामे नंजकय, तो ओन्टा जतरा डंडी पाड़र चिआ। एकरी जतरा डंडी गा पाड़कन दिम और ओन्टा डंडी पाड़ा चिआ लगदन, हैं? हाँ। अदिन एम, हनी एकदम मुंजा कादम मला। एम्है जतरा बेचना को एम्है मुंजरा लगी। हाँ, हाँ। एम अबरी आ डंडीन पाड़ा लगदन। अच्छा। मला रे, अनारो जोड़े जोड़े बेदना बात कान रे, जोड़े बोले गने बेदा। अनारो बेदा गा बेदे गा कदे बराबरे, रे जोड़े बोले गने बेदा। अनारो जोड़े जोड़े नले बाजा, ओटा चिता कोई तैना बेना। अनारो सावन भादो नले बाजा, ओटा चिता कोई तैना बेना। अनारो जोड़े जोड़े बेदना बाका रे, जोड़े बोले गने बेदा। अनारो बेदा गा बेदे कले कसरे बराबरे। जोड़े बोले गने बेदा। अनारो पेलो धरा गे चोखय बाया, नुकता चिला गे बले गने बारे। अनारो चंदेरा पैरे चोखय बाया, नुकता चिला गे बले गने बारे। अनारो नैने कुतोले सामने राखे, गुरु जो मदागे मेरा। अनारो सावन भादो सामने राखे, मदागे मेरा। अनारो हरा दे रागल की बरे बागे, तोरा जली के दोनिया। अनारो सावन भादो की बरे बागा, तोरा जली के दोनिया। बहुत दव, बहुत दव, बहुत बढ़िया नीम डंडी, निम्है रागे और ताल बहुत अच्छा लग्गिया। तो जतरा डंडी तिंकय और दसई डंडी तिंकय और पद्दा खेप्पा नू जैसे परब गुट्ठी मनाबअदर तो नीम असन खाली सियान आलर पाड़दर, पचगीर उहे पाड़दर का ख़द्दारिन हूँ कड़ाबआ लगदर ई सब चीज मना? एकसानुम काना रई ले कोहा आलर गही जरूरत पड़री, है नहीं? हाँ। और अखड़ा नू बेचदम, हाँ। अखड़ा नू बेचदम, अखड़ा नू पाड़दम तो होरमर जुटरनर। अच्छा, तो अखड़ा नू ग्रुप नू नेकन बओय कि नीन बोंगा, होरमर बरा, है नहीं? हाँ। पाती पाती सन्नी कोहा पच्चो बुझुर होरमर बरा। और होरमर बेचा, होरमर नलख संस्कृतिन बचाबआ। और ये जतरा डंडी हूँ मान मिंदरी, अगर ये डंडीन जिया ता कत्था हूँ, जिया दे मुंजुरा केरा होले जतरा डंडी इस्ते बरओ। नम्है, निम्है पद्दा ता, निम्है पद्दा ता ओन्टा वीडियो एंगा गुसन तइकर रहचकय, ईरकन अदी। तो एंगा बहुत अच्छा लग्गिया, का असन, माने चेड़ा ख़द्दर ती लेकर के एकदम पच्चो पचगीर गुट्ठी हूँ, सियान आलर और जोंख़ आलर होरमर नला बेचा लगियर। तो ईद बहुत अच्छा बात हिके कि निम्है पद्दा नू कम से कम आलर, छोटे सन्नी ख़द्दर ती पचगीर गुट्ठी, पच्चोर गुट्ठी, जवानर पेल्लर होरमर नलना बेचनर। बहुत सारा पद्दा नू एन एरदन का, जे अक्कुन ता जे पीढ़ी रई, ख़द्दर रअनर, पढ़ुर लिखुर रअनर, आर ध्यान मल चिअनर और गेच्छा गेच्छा मन्नर, मल शामिल मन्नर, नलना बेचना, चाहे डंडी पाड़ना। लेकिन नागपुरी डंडी अगर बरचा केरा, म्यूजिक वाला नागपुरी डंडी, चाहे फिल्म डंडी होले या डीजे बजा वाला बअनर की मुरुख नलना बेचनर, सैल सैल नलना बेचनर। लेकिन डंडी मल पाड़नर, खाली अदिन मेना मेना सैल सैल नलनर। तो नन्नर की डंडीन मेना और नीन नला, निंग्है डंडी दिम मल्ला तो कुँड़ुख़र गे एन्दरा रई। तो इत्रु के नम्है संस्कृति नू, नम्है कुँड़ुख़र की जे भी संस्कृति रई, नलना बेचना, रागे डंडी तोकना, अखड़ा की संस्कृति, चाहे जतरा की संस्कृति, इबड़ा गुट्ठी नू दिक्कत मनो भविष्य ता पीढ़ी नू। तो इदिन बछाबअना चाड़ रई और निम्है पद्दा बेसेम जाको कुँड़ुख़र गे अपन ख़द्द ख़र्रारिन, सन्नी ख़द्दारिन और जवान पेल्लर जोंख़ारिन कड़ियाना चाहिए कि आर इबड़ा डंडी गुट्ठी मूल रागे नू, मूल जे परंपरा की रागे रई, नलना बेचना की तरीका रई, स्टाइल रई, रीति रई, आ हिसाब ती नलना बेचना चाहिए। होले तब नम्है आदिवासी परंपरा और संस्कृति बछरआ गे ओंगो और दव रई, नम्है संस्कृति बहुत धनगर रई, बहुत धनी रई नम्है कल्चर और संस्कृति। इदिन अपनाना की चिहुट रई, ने बलदर आर गे और सिखरना की चाड़ रई और परदअना की चाड़ रई कि एन्ने आलर नम्है अक्कुन ता पीढ़ी ता ख़द्दर एन्ने अम्मनर घोखनर नेकअन का एम्है, अरे एमन इदिन नलनोम बेचोम होले एमन एन्देर बओर आलर, जंगली बओर चाहे देहाती। उमर घटरो, हैं? एन्ने बिल्कुल अमा समझरआ। एन अक्कुन एरा पूरा दुनिया नू एन अक्कुन कुँड़ुख़ कत्था कछनखरआ लगदन, एंग्है इज्जत थोड़ी काला लगी। काला लगी का, नहीं, बढ़रआ लगी। है ना? तो अन्नेम सोचा। बढ़रआ लगी तने। हाँ। तो एक रई अक्कुन जतरा डंडी पाड़कय, तो ओन्टा ख़त्ती डंडी पाड़कय, ख़त्ती तो ओखनर एकासे निम्है गुसन। माने ओन्टा तो एन गा निंग्है ती एन्देम अर्जी बिनती नन्दन कि ई जतरा सीजन रई, है नहीं? अच्छा। हाँ। तो जतरा सीजन रई, एन जतरा डंडी भर निंगा चिओन अक्कुन। अच्छा, कोई बात मला। और इदी के बाद नू फिन एम्है जतरा फिन कार्तिक नू बरओ, इदगा सीन मंजा मला। हाँ। दसई जतरा, मुड़मा जतरा ख़ालदय। हाँ। दसई जतरा, मुड़मा जतरा तक एम्है अक्कुन कार्तिक तक ई डंडी दिम चलरओ। ओकर बाद में एन दूसरे डंडी चिओन निंगा गे कार्तिक महीना नू। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। कार्तिक महीना मुंजरो कालो, कार्तिक महीना नू मुंजरो कालो, होले निंगा फिन अंतले एन बेंजा डंडी चिओन निंगा गे। हाँ, मला एन एंग्है मेन्ना की मतलब ईद रहचा दिन एन अख़ालदन अक्कुन सेंदरा जतरा बेचनर, एन्ने और जतरा बरआ लगी, तो अदिन मौसम के अनुसार पाड़नर अदिन एन अख़ालदन कुँड़ुख़र। पहें एन्ने ई कार्यक्रम भी लेके थोड़ा सा एन अख़आ बेद्दालकन कि भाई, निम्है गुसन एकासे एकासे डंडी पाड़दर, एकासे एकासे रागे रई, माने इय्या तेली उठे। तो खैर कोई बात मला कि ख़ोख़ा हूँ नाम कार्यक्रम। अदिन अक्कुन एमा गे ध्यान अक्कुन जतरा नू लीन नू रअदम मला। ओ। एम दसई जतरा नू लीन नू रअदम से ले आ रागे एम्है अक्कुन बिल्कुल अतरा ध्यान ही मा काला लगी मला। ओ, अच्छा। बुझुरके? हाँ। बुझुरके? तो अक्कुन जतरा डंडी नू काय गो डंडी तेंगा बओ, स्टेप स्टेप नू कुछ कुछ, उन्दुल अम्बा की, उन्दुल दुरुज अम्बा की टाइम एरा एरा, तो कुछ बहुत चिओन, है नी? हाँ। ओकर बाद में, इदी के बाद में निंगा चिओन दूसरे डंडी। अच्छा, अच्छा। तो इदी के बाद में कार्तिक महीना नू निंगा दूसरे डंडी चिओन। हाँ, ठीक रई भइयो, ठीक रई। एन बुझुरकन निंगा कत्थन, धइन बखदन, है ना? और हाँ, एन चाहदन मला, एन चाहदन कि सीजन ती बेसीजन इन्द्रिम चीजन अम्बा बेचा, अम्बा पाड़ा, अम्बा नला। है नी? हाँ। नन्नर गही डंडी नू अम्बा बेचा, अम्बा पाड़ा। नीन निंग्है जिया नुम निंग्है हुरमी रई और जिया नुम रई निंग्है डंडी और कत्था। और महाभारत रामायण तो नन्नर गुसन एन्देर भरोसा नन्दय, है नी? तेले एन बओन कि ई बेरा ता डंडी नू एन अक्कुन चिओन। है ना? अच्छा। हाँ। नीन एकासे बओय एन अन्ने बेड़ा बेड़ा नू निंगा गे एन चिओन और नीन एकासे बेद्दय अन्ने एन तेंगोन। अच्छा, तो एन हूँ नन्नर ती मेंजका रअदन। अक्कु निंग्है ती कत्था ढेर कमचका हन, अक्कु निंग्है डेब्बा तरा जे उक्का रअदस भइयो, आस ती कछनखरआ बेद्दन भइयो, नीन निंग्है बारे में थोड़ा सा तेंगोय पहें। नीन इन्द्रिम कत्था बआ बेद्दय भइयो। इस्ती की इस्ती। हाँ, डेब्बा तरा जे, हाँ। हाँ, हाँ, हाँ। हाँ, तो इन्द्रिम भी बअना, अब मेनालदस तो। हाँ, इन्द्रिम भी जैसे बात उक्की कुँड़ुख़र मझी नू, अक्कु निंगा नीन दो जे बओय मला अदिन बहुत पचासों हजार लाखों आलर एरो। तो नीन कुँड़ुख़र मझी ती इन्द्रिम कत्था बआ बेद्दय, तेंगा बेद्दय, होले अदिन बआ। हाँ दादा, तब निंगन, जोहार नन्दन निंगन। बहुत बढ़िया। गोड़ लग्गी। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया नीन तेंगालदय, बहुत बढ़िया मेनालदम। इदिन हूँ नमा गे आगे कालना चाही, ख़ोख़ा नमा किर्रना मा चाही। जितना नम्है रई मतलब कुन, इबड़ा नुम नमा गे नन्ना रई और काना रई और आलम गे एदना रई। तेले कत्था तो बग्गे अपन बग्गे मा बअदन है। बहुत बहुत धइन बखदन। निंगा हूँ बेड़ा चिअदन तनिक इन्द्रिम सुझाव, इन्द्रिम कत्था, निंग्है तरती तेंगा। बआ। गोड़ लगी। गोड़ लगी, गोड़ लगी। कहने का मतलब, नंगा इन्ना बहुत उल्ला नू, जैसे नंगा सोचा लक्कम कि आगे एम एकासे बढ़रोम चैनल और एकासे एम संस्कृतिन आगे बढ़ाबोम। तो कला गे एमा गे गुसन बहुत कुछ भी रई, लेकिन आगे के लिए एमा गे प्रयास रई कि आगे एकासे बढ़रोम और एकासे एम अन्ने चलरोम। कि होरमर गे कुछ संस्कृति एरा गे ख़क्खरो, आने वाला दिन गे ख़क्खरो, बअर की एम प्रयास नना लगते रअदम। और एंग्है गे तो जतरा सेंदरा नू हूँ, ढाक असना नू हूँ, और खेल असना नू, डुम्मा असना नू, निया असना, बाजा वाला नू, एन गा हुरमिन दौले मसदन, और एंग्है के लिए कोई दिक्कत मला। और जहाँ तक निंग्है गने परिचित मंजा और निंग्है गे चर्चकम, और एमा गे बहुत खुशी लगिया कि एमा गे और चैनल आगे बढ़बआ गे और संस्कृति बढ़बआ गे और ढेरे मौका ख़क्खरो और ख़क्खरना चाहिए। और पद्दा खेप्पा के लिए भी बहुत खुशी की बात मनो। तो और इदिन ती और ज्यादा एन्देर बओन दा और जो भी चैनल बढ़बाना की प्रयास ननके और एमन आगे बढ़बाना की कोशिश ननके। हाँ, जरूर। जरूर, बहुत बहुत निंगन हूँ बहमे नन्दन, धन्यवाद बखदन। तो जोहार दादा। जोहार, जोहार। तो निंग्है संगे परिचित मंजा कि अदिन ती एमा गे बहुत खुश रई और पद्दा खेप्पा गही तरती और आगे एम्है चैनलन बढ़बा के और एम्है संस्कृतन पहचान के दाता के और अदी वास्ते एमा गे बहुत खुशी लगो। पद्दा खेप्पा के वास्ते बा या तो अखड़ा संस्कृति ग्रुप की प्रति बा और समाज की प्रति बा और नम्है संस्कृति जितना कल्चर जो चलरआ लगी रई अदी की प्रति बा बहुत पद्दा तरा मोधरतारआ लगी रई और मोधरार भी और एमा गुसन जो भी रअदम अक्कुन दो चार झन रअदम इसन और टीम एम्है अक्कुन अखड़ा हूँ जो व्यवस्था अक्कुन चलतेम रई और अखड़ा व्यवस्था एम्है अक्कुन उर्मिसन ठीकेम रई, अक्कुन बीतना नलना आराम ती खतिन ती और जतरा हुरमी एम्है बीततेम रई अक्कुन। और एम्है अम्बरकन ती अक्कुन बेचलार थोड़ा सा जुटरदम, लेकिन थोड़ा सा ध्यान मा चिआ लगकर रअनर। तो अगर एम प्रयास तो नना नन्तेम रअदम, अगर ई प्रयास मंजा, होले तो एमा गे तो हुरमी उल्ला बरकरारेम रओ। और एंग्है जो भी बाजा जो अख़दन, खेल अख़दन, जैसे ढाक अख़दन, डम्मा हूँ अख़दन, माने एन हुरमी चीजन अख़दन, जो भी इन्द्रिम ने प्रोग्राम रई, एन्दरा दिम बेंजा बा, चाहे अखड़न ता जो भी व्यवस्था रई, अदी की बा, पूजा बा, जो भी ढाक अख़ना नू, खेल अख़ना नू, इनिम ज्यादातर, और एन मा रअदन होले इसके थोड़ा सा नाराज लगी, क्योंकि मेन चूड़ी इसकी ओन्टा खेल अख़ना लेकिन एंग्है भरसा इस थोड़ा सा रअदस कि और संगे एंग्है लेखा और मतलब, चले, जहाँ तक तो रअदम बहुत, और बहुत एन्ने लेखा रओम और जहाँ तक एम्है प्रयास रई कि आगे बढ़ाबआ गे चैनल, बहुत बहुत धन्यवाद। जोहार। बहुत बढ़िया। तो नीन बाजा गुट्ठी असना नू बहुत उस्ताद रअदय बा। तो हाँ। निंग्है ती ओन्टा बढ़िया सामने बरा की बिसवा भइयोस गुसन मझी नू बरा की खेल अस्सा की मेन्ता और बिसवा भई बगर डंडी पाड़ोर बा, नीन खेल अस्ता सामने नू बरा। हाँ। पाड़तों, बिसवा पाड़तों के। हाँ, फिर नीम डंडी हूँ पाड़के भइयो, बिसवा भइयो और मांदर की आवाज हूँ बरना चाहिए जोर से, है ना? बरना चाहिए। तो एन निम्है तरता लेखे ओन्टा डंडिन पाड़ा चलदन अक्कुन। हाँ, ठीक रई, हो। निम्है तरता लेखे। हाँ। अयो गे, अयो गे, खेला नवाना ता भैया रे, चलो गे नड़ी। बहुत खूब, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। गोड़ लग्गल। हाँ, गोड़ लग्गी, गोड़ लग्गी। बहिन थोड़ा निंग्है बारे नू, नीन इदे कुँड़ुख़र ती, ई अक्कुन अक्कुन जे नीम वीडियो कमआलदर, चाहे अस्सा पाड़ालदर, अदिन बहुत बग्गे लाखों आलर एरालनर ते लाखों ती बग्गे पार मनोर को। तो आरिन कुँड़ुख़ारिन, गोट्टे दुनिया ता कुँड़ुख़ारिन, नीन निंग्है तरती एन्दरा अनुभव, चाहे रीति रिवाज, चाहे डंडी, या तो नम्है कुँड़ुख़र खतरी गे एन्दरिम बआ बिद्दी, एन्दरिम तेंगा बिद्दी, सलाह चिआ बिद्दी, होले अदिन थोड़ा सा इसन बआ की। निंग्है जिया नू एन्दरा कत्था बरआ लगी अक्कुन अदिन बआ। नम्है कुँड़ुख़ राजिन गा नंगा गे बछाबअना रई, कुँड़ुख़ बेचना नलना रई, अखड़ा नू इसन जतरा लग्गा लगी, असन नंगा बेचना नलर की नंग्है कुँड़ुख़ राजिन बछाबअना रई। और हन्नी दूसरा दूसरन गा मल्ला पाड़ना, नंग्है ख़द्द ख़र्रारिन होरमारिन तेंगोत होले नंग्है लेखा आर हूँ नंग्है आयो बाबार एन्ने बआ लगियर, एन्ने पाड़ा लगियर, बअर की आर हूँ नंग्है हन्निन धरओर। कत्था गुट्ठिन बोलनान पाड़नान हुरमी। तो नंगा हूँ नंग्है ख़द्दर एन्नेम धरचर नंग्है डंडी गुट्ठिन और पाड़ा बेचालनर नंग्है राजिन उइया लगनर बहुत नंगा गे भी। बहुत बढ़िया निंग्है सलाह रहचा कि नम्है ख़द्द ख़र्रारिन हूँ सिखाबअना चाहिए, नम्है डंडी, नम्है संस्कृति, नम्है हुरमी चीजन, होले आर अख़आ ओंगोर। और ओन्टा बहिन रहचा, आ बहिन मला थरा नलख, नलख रई ख़ने चइल केरा। हाँ, लेकिन नलख है। नलख रई, थोड़ा देरी मना ली ख़ने चइल केरा। लेट मना ली बअर की। नंग्है ईद हूँ नंग्है देरी नंजका चैनल। हाँ। तो इदिन एंग्है उर्बनी हिको। ओ, बहुत बढ़िया। बहुत बढ़िया, नीम दोनों कलाकार हिकदर बआ और नम्है भाषा, संस्कृति, डंडी, नलना, बेचना, हुरमी अख़ालदर, पाड़ादर और रुचि होदर। एंगा गे बहुत खुशी लग्गिया कि नीम दोनों मुक्का में ई नलखा नना लगदर, दव बढ़िया। तो मुंजा नू ओन्टा और डंडी पाड़ार चिआ, एन्दराम डंडी। डंडी गा तो अक्कुन डंडी, एन्दरा डंडीन पाड़ोन। और एन गा ओन्टा म्यूजिक के लिए डंडीन पाड़कन, अक्कुन पाड़कत मला। हाँ, वो डंडीन एन्ने डंडी मान ख़क्खरा हेर्री मला। हाँ। मुंजरा हेर्री और एमा उबड़ारना बेड़ारओ। हाँ। होले एम डंडीन एम पाड़दम, लेकिन अगहन, नी, ये मंजा केरा, ये आसिन और कातिक, हाँ। इबड़ा नू, इबड़ा डंडीन एम मान पाड़दम। अगर पाड़ोम मला होले बओर पुरखर बओर कि एन्दरा डंडीन पाड़दर। लेकिन ओन्टा बाचका से लिए डंडीन नमूना के लिए पाड़कन। है नी? हाँ। और डंडी गा अक्कुन बहुत रई, इवंदा बग्गे डंडी रई कि अम्बा बा, लेकिन समय अनुसार, बेड़ा अनुसार, है नी? ख़द्दी डंडीन हूँ अक्कुन पाड़ा गे जोक्खा मा लग्गा लगी। हाँ, तो एन ओन्टा हकदारना डंडीन पाड़ा चिआलदन। हाँ, पाड़ा की खूब हकदार। जतरा जो, दसे जतरा बेचना रई। बेचना नू मुन्दवार नू हकनारनर मला। हाँ। आ डंडीन दू तीन गोन पाड़ा चिआलदन। उर्मी कत्थन जोक्खा जोक्खम तेंगना दिम दव तली, है ने? अखड़ा नू जो एमा गे आलारिन जुटाबअना रई, है ने? जुटबअना रई तो एम डंडीन चालू नन्दम एम, तबे आलर हनी जुमुरआ लगनर बओ, है ने? हाँ, बेचालनर बओ, एन्ने बआ। एमा सन बअदम, पद्दा पद्दा नू बात अलग रई। हे डौरे सारे डौरा। ए बरी बेलो। ए डबा जा। ए सारंगा सारे डडा। ए बरी बेलो आसा, ए डबा जा। ए झिंगा को रे लवान लगिया। ए कला तो गो या जा गान गड़ा। ए कांजिम बे कालाम लगिया। ए कला तो गो आजा कान गड़ा। ओ, अरे, बाला रे, ले मारी बलर। नरे गुमारे, गुमारे, ढेले गा, मरेगा, गुमारे, बलोया, पेलो। हनारो राजा का हजारो तेरे गा मरे जा गुमारे बलोया पेलो। अनारो बमेरा दुआरे राजा मैना करारो बमेरा राजा। अनार गुली ते मरु रे राजा मैना खड़ारो बमे काल जा। अनारो का देवता मनाले रे राजा देवता। पलकोटे सारे भैरो आला जा। अनारो सकांडे मनाले रे राजा देवता। पलकोटे सारे भैरो आला जा। ओ, अरे, बाला रे। ले वानी वाना का। जोखा, जोखा। ए टुम्पा तो का कदी का को पिछला से लगे है का। अनबन टुम्पान को बेलो मला निया टुम्पा। ओए बकिलवा लागी। अनारो दुखे रो तम्पाटो पाम के रोन बागा मला। अने मन तंग में तो मला मुखे दा मुखे रोन बागा मला। ओ बला रे। इतली हकनारना डंडी मुन्दवारेम बेचना गे मुन्द नू बेचदम इदी बोली। बहुत बहुत धइन बखदन निमन, बहुत बहुत धइन बखदन कि इन्दा बेस नीम कला और निम्है डंडी असना पाड़ना नू इसन प्रस्तुत नंजकर कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल नू। और ई चैनल के माध्यम ती जे नम्है संस्कृति रई, डंडी रई, रागे रई, अबड़ा गुट्ठिन दुनिया नू अंड़सता लगदर, नम्है कुँड़ुख़र मझी अंड़सता लगदर। इत्रु मानिम नम्है कुँड़ुख़र दव नम्है संस्कृतिन धरआ गे ओंगोर। तो नीम कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल नू बरचकर, ई प्रस्तुत नंजकर, इन्ने दव कोड़हे नम्है संस्कृति डंडिन, अदी खतरी गे निमन कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल तरती बहुत बहुत धन्यवाद और धइन बखदन, बहमे नन्दन और ओ लग्गी, गोड़ लग्गी बअदन।